देखला लोग के ना टीजर ई तो लगन में बजे वाला टीजर ह का लेबू हो अनि अनु के बहुत जबरदस्त टीजर है डिम्पल सिंह के साथ तार लोग विश्वास ना होत रहे तार कहत देनी ई लगन में बजे वाला गाना बा अभी अभी इला खत्म टीजर धांसू टीजर बात कर लो जो पिक्चर क्वालिटी के पिक्चर क्वालिटी है ना देखनी कब एकदम टीजर बवाल बा तो लोग देखा लोग नइखा देखले लोग तो जाके जल्दी से जल्दी देखा लोग टीजर के ढेर सारा शेयर कर लोग ज्यादा से ज्यादा शेयर करो कि टीजर पे अच्छा खासा व्यू आ जाए और टीजर भी ट्रेंडिंग में आ जाए। कल हमारे बच्चा गाना आवत था एके ओढ़नी है वो कल गाना आवता दोनों टकरा जाए क्या। टीजर तो बहुत धांसू बा भाई टीजर जितने प्रशंसा करी उतने कम बा। अब पावर स्टार पवन सिंह और डिम्पल सिंह का दोनों का मूड बन गया है। टीजर को देखने के बाद लग रहा है कि पावर स्टार पवन सिंह और डिम्पल सिंह का ब्लाड जोड़ी होने वाला है। ये एगो सॉन्ग इतिहास होची नइखा देखले लोग तो जल्दी जल्दी जा लोग टीजर के देखा लोग। टीजर बहुत भव्य बा जितने बोली उतने कम बा टीजर बहुत धांसू बा। हमारा से लिख के लेला कि ई गाना ग्राउंड लेवल पे बजी जो गाना के आज टीजर अइला खा ई गाना ग्राउंड लेवल पे बजी। बाकी तार लोग के कार आवे हमारा कमेंट सेक्शन में करके बताइए लोग। हम तो टीजर देखनी है और वीडियो क्वालिटी हमारा बहुत मस्त लगा ला पिक्चर क्वालिटी के जोड़े नहीं के। चलो मिला तनी नेक्स्ट वीडियो में।